सविता है, ए सविता। के आग लागी? सविता, सविता, क्यां तै घर नै सर पै ठा रही है? जल्दी जल्दी कोनी चाल्या जावै, मेहंदी कोनी लाग रही इनमें। कोनी चाल्या जाता? के आग लागी, बता। नू कही थी तेरे तै सवेरे, यो कूड़ा गेर आइए बेबे। गेर आई तू? क्यों? मन्ने के ठेका ठा रख्या अर मैं क्यों कूड़ा गेर के आऊं? मन्ने के तू कबाड़न लगा रही है? अच्छा, ठेका मन्ने ही ठा रख्या है, तो के कहणा चाहवै है? कबाड़ी मैं ही हूँ इस घर में। फेर ठाए राख्या तन्ने तो, एक आधा काम कर लेगी ना तो तेरे ये हाथ घिस ना जावें। मैं तो सारे काम करूँ हूँ, तू भी ठा लिया कर पैर नै। पड़ी रहवै ओड़ै घुरकुण में बड़ी। कद पड़गी? कल कूड़ा कौण गेर के आया था? तेरी माँ गेर के आई थी? मैं तो गेर के आई होंगी। तो कुछ ही गुजाली बेबे। कल मैं गेर के आई थी, सवेरे तू सो के भी ना उठी थी, उस तै पहला कूड़ा गेर आई थी। रहण दे, रहण दे, ये बातां के लपोसड़े से ना रहण दे। जौन सा काम कहूँ ना, उस काम का हाथ लगा लिया कर। क्यों? सारा काम मेरे एकली के कोनी सिमरे। तू के दादी लाग रही है, जो तू कहोगी मैं वो ही काम करूंगी? तो मैं दादी लाग रही हूँ इस घर में, ठीक सै? दादी लाग रही है ना, तो लाग रही होगी अपने लोग पे, मेरे पे ना लाग रही, समझ गई? मैं तो तेरे पे भी लाग रही हूँ। तो एकला है ना, मेरे बस का कोनी काम है। लाग रही है तो फिर करवा ले नै। जब मैं काम करवाने पे आऊंगी ना, तो करवा ही लूंगी। याद राखिए इस बात नै। अपनी जुबान नै लगाम दे ले, समझ गई? तू होगी मेरे पर लाट साहबणी, तू आओगी करवाण पे तो करवा ही लेगी। फिर तू आज के बाद जो काम करया करती ना, तू वो ही करवा के दिखा दिए। दिख गया मन्ने तेरा ढंग, लातां के भूत नै बातां तै कोनी मान्या करै है। ओहो, बस बातें बात मारणी आवै, ये बात है ना, किते और मारिए जाके, समझ गई? अपनी माँ धोरै ये सीख के आई है तू, और तो तन्ने कुछ काम सै कोन्या। और वा माँ कड़े चालगी, इसे टाइम पे वा घर में पाया भी ना करै। आ लेण दे, आज उन्ने कहूंगी, म्हारा तो तोड़ ए कर दे, के तो न्यारे कर दे, अर के ना तो मैं अपने घरां चाल जाऊंगी। तेरे जिसी गेल मैं ना रह सकती साझे में। तो चल जा ना फिर घरां, वो रास्ता पड़्या, मैं तो पहले एकली ए ठीक थी। हाँ, फिर तू तो चाहवै नू है, अक दूसरी क्यूकर आगी, रांडा ही राख लिया तेरे देवर ने, जरूरी था परते करने। मैं तो नू कहूँ और ब्याह ल्याऊंगा, ठीक सुसरी बेहूदी किते की, चल। हे भगवान, एक काम नहीं करना इस लुगाई ने। सारा काम मेरे सिमरै गया। ले है तो तेरे लड़ाई करके बात नहीं, मन्ने ही करना पड़ा है सारा काम। कित जा रही थी माँ तू? के हो गया? तेरी ताई बालां धोरै जा रही थी मैं तो। के करण जा रही थी ताई बालां धोरै? हाँ, ये के करण जाया करां? सात घड़ी बैठण नै, बोलण नै, बतलाण नै गई थी। तू घर नै रह लिया कर, घर के बोल बतला देख ले एक बार। तो के हो गया, के बिजली पड़गी इतनी देर में? सवेरे कही थी उस बदमाती के कूड़ा गेर आइए, बाहर सामर तो मन्ने दिया ही था, उस पे यो काम भी कोनी होया। हद होगी भाई, काम के हो गया? तू सामाला पहाड़ हो गया, मैं एकली भी काम करया करती। तो माँ मैं कद नाटूं, मैं भी तो सारा काम करूँ हूँ। इब इसके बाद में राड़ होण लागी है घर में। तू सारा काम करै सै, वा न्यू कह सै मैं भी धंधा में टूट ल्यूं सूं, हैं? तो फिर घर में काम कितना सै, न्यू बता दो मन्ने। मन्ने न्यू बता दे माँ, तू देखदी होगी काम कौन करै कौन सी नहीं, और फिर भी तू न्यू कहण लाग रही है। बता मेरे ओड़ तो कौन सी कमी आई है? बेटी, मेरी ओड़ की तो दोनों एक सी सो, कमी तो सारी मेरे में सै। माँ, तेरे में कमी बस या है के तू घर नै कोनी रहंदी। जै तू घर नै रहवै ना, तो तन्ने सारा बेरा पट जा, कौन सी के करै है। हाँ, थारी मारी मैं घरां रह जाऊं, किसे गेला बोलूं बतलाऊं कोनी के सात घड़ी। तो उननै उरे बुला लिया कर माँ। हाँ, उरे बुला ल्यूं सारियां नै, के बात, मन्ने काम ना पड़ै के? ठीक सै माँ, करणी तो तन्ने भी तेरी मन की ए है, मेरी तो इस घर में चालदी ए कोनी, कोई कोनी सुणता। ए बेबे, जब काम पर लड़ाई सै ना, तो दोनों जणी बैठ जाया करो, मैं कर ल्यूंगी काम सारा। क्यों लड़ाई करया करो काम खातर? रोणे झिकणे पड़े रहे 24 घंटे। क्यों करे माँ काम? दो दो बहू आ री, करवाया कर आगा आगा होके। बहू? तू तो चल जा पड़ोसियां के गप्पे लड़ाण नै, अड़ै बहू लड़ लड़ मर जा है। ए भगवान, गप्पे लड़ाण चली जाऊं, न्यू बता, हैं? तम तो मेरे गेल और खसिया पाड़ी जाओ न्यू तो। के बात माँ, मैं कद सी स्यामी बोली? बेबे, टाल कर दिया कर, ले मन्ने दे दे अड़ंगा, मैं गेर आऊंगी। बोझ मर गई होगी। चल जा। चल जा। किसे ने किमे भगवान जाणे दुनिया का बहू आ रही, फिर थारे तो तले तले जलूस काढ राख्या सै जमा। ए भगवान, 24 घंटे का थाना हो रहा सै जमा। कोई ऐसी शांति कोनी रहंदी घर में। अरे के करण लाग रही है? दिखे कोनी के करूं सूं, जेवड़ी ले रही सूं। तो के करेगी इसका, एक ओड़ नै गेर दे। फांसी खांगी। फांसी खा नै गेर दे। फांसी खाओ, तेरा दुश्मन तो क्या तर खाई फांसी। मेरे फांसी खाण की नौबत आ रही सै, घर कानी भी देख लिया कर, के होया रह सै। के हो गया इसा? न्यू पूछ के कोनी होया, ये दोनों बहू लड़ लड़ मरी जा हैं, हैं? थोड़ी घणी समझा दिया करो इन बालकां नै, छोरे नै कह दिया कर, इन्नै समझा ले बंदड़ियां नै। एक बात बताऊं, या कमी है तेरी। मेरी क्या की कमी रहगी बीच में? तेरी या कमी है, कह की करवा लिया करे। और ये बहुआं की बात सुन, मेरे आगे ना ल्याया करे। तो और किस आगे गाऊं, हैं? बाहर पड़ोसियां आगे गा के आऊं, म्हारे बहू लड़े हैं, समझा के आइयो। यो काम तेरा है, समझा बुझा के करवाया कर काम इनका। हाँ, मैं कहूंगी, और मेरी मान जाएंगी जणो। हाँ, मेरी तरवा दे जाके, बहुआं बीच में ईब किमी थोड़ी बहुत राखे हैं, आगे वा भी राखण तो रह जाएंगी। हाँ, तू बांध ले इज्जत के झंडे, ठीक सै, मेरी करवा दे बेइज्जती, मैं फंसी रहूं इनके बीच में दोनों के। तो मेरी शर्म तरवा के मान नहीं के, हैं? अरे तू तो लुगाई की जात सै, सौ ढाल समझा बुझा सके है, अर मैं उनके बीच में जाके के कहूँ? मैं तो तन्ने कह सकूँ हूँ। हाँ, मन्ने कह ल्यो, बहू भी मन्ने भी कह लेंगी, थम भी मन्ने कह ल्यो, छोरे भी मन्ने कह देंगे, हैं? सारा ठेकरा मेरे सिर पर फोड़ द्यो। अर आज ना तो दो दिन पाछे कहणी तो पड़ेगी, जब पड़ोसी कहणी शुरू कर देंगे, अक थारे घर में न्यू न्यू हो रही सै, अच्छी बात तो सै कोन्या। एक बात बताऊं के, घर तै 10 मिनट बाहर नै के चल्या जावां, हाँ, घर नै बड़ दिए तेरा वो ए काम, कोई भी शांति तै कोनी बैठे। ये लड़ाई तै डरदी तो मैं भी बाहर लिकड़ी रूं सूं, हैं? अर बहू के बोली, बाहर गप्पे लड़ाई जा, घर संभाल लिया करे, बोले कर ले बात, दो घड़ी बाहर जाण जोगी भी कोन्या मैं तो। तो बाहर नै के धर राख्या, आड़ै पड़ी रहा कर ना घर नै। घर नै घुट के मर जाऊं के, हैं? बाहर नै लिकड़दी इनके सींग फंस जा। मेरे आगे भी न्यूए फंसे रहे इनके सींग तो, काम पर लड़ाई सै सारी, काम करदी पड़े जोर है। सुना के, पानी का गिलास लेइए के? ले आऊं हूँ। के बात, पाणी के तो रुक्का मार दिया, कदे नू भी पूछ्या करो घर में के चाल रहा के नी। तो तू चाल के पानी का गिलास को ले आ दिया। तो क्यों ल्याऊं पाणी? मैं तो सुबेरे की आग बबूला हो रही हूँ और नू बाट देखण लाग रही थी, किस टाइम थम आओगे। क्यों हो रही तू आग बबूला? किसने पतंगा टेक दिया तेरे पे? पतंगा टेकण नै थारे घर में और थोड़े हैं। थारी माँ की कमी ना, थारी भाभी की कमी ना, थारे भाई की कमी ना। तो किमे बात भी हुई होगी, बताओगी? बात तो या है, माँ तै बात करके ना और न्यारे होवांगे, मैं ना रह सकती साझे में। कौन सी रामायण छेड़ दी तन्ने, न्यारे होवांगे? अच्छा, रामायण भी मैं छेड़ूंगी? महाभारत घर में रोज छिड़ी रह, वा ना दिखती? गुड्डा गुडिया खेल कोनी, चार गुडिया नीने टेक दी, दो गुडिया नीने। ये तो गुड्डा गुडिया का ही खेल है, और दो भाई होंगे ना तो न्यारे भी होंगे। के तावळ है तेरे? ब्याह नै तो एक साल भी ना होया है, जब साझे में काम चालणा है तो के दिक्कत है? तन्ने लागता होगा कि साझे में काम चाल रहा है, पर मेरा कोनी चाल रहा। तू तो सवेरे जाके सांझ नै बड़ै, तन्ने के बेरा घर में के होवै के ना। काम चालता क्यों कोनी? खूब बढ़िया चल रहा है, दोनों भाई कमाणा लाग रहे हैं। तो तेरा तो चलेगा, तू भड़क तै परे है, वो ए तो कहण लाग रही हूँ, तन्ने के खबर है घर में हो के रहा के ना। मन्ने ना बेरा था अक ब्याह पाछे तेरी भाभी नू हाथ लगा लेगी। भाभी आली बात तो सै, दोनों जने मिलके काम करया करो, हम भी तो दोनों भाई मिलके काम करां। थारा कहण का मतलब के, मैं काम ना करती? 4 बजे उठूं सवेरे और रोज कूड़ा गेर के आऊं। आज पहला ही दिन इसा होगा कि उसने कूड़ा गेरना पड़ गया, तो के मैं पहाड़ टूट गया? अरे तो फिर आज तू गेर आ रे। क्यों गेर आऊं मैं? रोज रोज मेरे जड़ रख्या, मैं ठा के तसला हांडे जाऊं गाल में। ना, थम दोनों टाल कर दो, हम गेर आया करांगे, फिर तो राजी हो जाओगी। गेर आओगे, जब थम इसे समझदार हो ना, तो बातें ना हो जा। अच्छा, ये बात, मैं बाहर का भी करके आऊँ और थारा का घर का तो साफ सी बात या है, ठीक है, मैं एकली नौकरां की ज्यूं काम करूँ कोनी, ठीक है, जो मेरे बांटे का काम होगा वो तो मैं उठते कर ए ल्यूं हूँ। तू मन्ने कोनी बोलण देती, तो भाभी ने कितना बोलण देगी? हाँ, हाँ, थारे सारे कुणबे की जुबान मन्ने तो पकड़ रखी है। पहले तो बतेरे बोल्या करते थम, इब मैं ना बोलण देती थमने। देख स्याणी, मेरा लड़ाई करने का कोई मूड कोनी। अरे आराम तै, गरम ना हो, बाहर का काम धंधा करके आया हूँ, और पानी प्या तो प्या दे। तो के चाहवे, मेरा लड़ाई करण का मूड है? यार, तन्ने मुंह देखनी चाहिए, मैं बाहर तै आया हूँ काम करके। तेरी गेला तो माथा मारना ही बेकार है। तेरी भाभी ने रुक्का मार ले, प्या देगी पानी। काका राम राम। अरे हनुमान राम राम। के करण लाग रहा काका? अरे के करूँ हूँ, बाड़ी बोवांगे, आगे या हालन के काम आओगा यो। तू इब तो बोवांगे काका, तू इब हालन वाली तैयारी करण लाग गया। तेल पानी करांगे, देखिए एक बार ना बारिश में सारा गल गया यो। तू उसने कहा कर ने, छोरे ने। कई एक कहूँ भाई, कह कह के हार जाऊं मैं तो। करूंगा बाबू, छोड़ के आऊंगा बाबू। देखिए काका, सारी ती और नहीं लिकड़ी पड़ी है यार, देखिए कितना जर रहा है वो। अरे संभाल कोनी ये पेटी भी मेरे ख्याल में होगी खत्म, देख मोरे लिकड़ रहा है इसमें तो। संभाल कोनी। अच्छा काका, मैं नू कहूँ था, मैं तन्ने सोचा काका के ने पूछाऊं, बाड़ी बोवां तो कौन सा बीज ल्यावां? बीज ये पड़ोसी बोवें, वो ही बोले, आप ही के न्यारा कित तै ल्यावांगे। और फिर एक बात बता, पिछली बार बाड़ी तन्ने बोई थी, हाँ। कितनी बढ़िया निपजी थी? वो बिट्टी बोई थी। हाँ, तो बिट्टी बोई थी, वाए बो दे। दूसरा बीज ना बदले, दूसरा बीज बदलन तो है ना, धरती के बेरा ठावे ना ठावे। मैं तन्ने सोचा काका ने पूछां, कदे और कोई नया बीज आ गया हो, भी स्याणा है। मैं बताऊं, नया बीज पड़ोसियां का बो लेण दे, उसके बाद में देख लेंगे। नया कोनी काम दे अपना जमीन में, इसी कोनी अपनी या भौम। फिर तो काका, मेरे ख्याल में हिसार यूनिवर्सिटी ते ले आऊं बिट्टी, ओरिजिनल आ जाएगी। एक बात बताऊं, सरकारी दुकान पर तो कित्ते ले ले, हिसार के लागे थी, इतनी दूर जागा और परेशान होगा खामखा। काका, उठे नू था, उसके साथ में नू पूछ लिया, अरे भाई, के के दवाई छिड़की जाए, दवाई भी लिया और उठे मैं। चलो, तेरी मर्जी है भाई, तेरे ज्यादा कुलदे होंगे, हम तो आड़े ते ल्यावां लांबा साहब के। काका, कुलदे वार ने मैं तेरे धोरै पूछणे कोनी आऊं यार। ना, बात तो इसी ए करे है तू, अक भाई रुपया फरमाला है, हिसार ते कोनी, दिल्ली ते उठा ल्यावै। हो काका, मैं टाल कर दूंगा, मैं पीसे दे दूंगा, मेरा बीज थम थारा ल्या दियो, मैं कित्ते कोन जाऊं। मैं तो उरा अपने जो ही अड्डे पे है ना, लांबे की दुकान, हाँ। इसके ते ल्याऊंगा। और इसके ते मेरा ले दिए। बढ़िया शिक्षा दिया करे है। अक इब इस फसल का टाइम है, इब इस फसल का है, इब इसमें या दवाई छिड़क दे, इसमें या स्प्रे करवा दे। तो काका देख ले तारीख, मैं तो 10 तारीख तै पहले पहले बो दूंगा बाड़ी। अरे इस टाइम का कौन सा बढ़िया बीज सै ना, मेरी ले दिए 4 किल्ल्यां का। म्हारे आज जा रहा हूँ। हाँ। सरसम काटण खातर, ठीक है, वो सरसम लिकड़ दी है, तड़के लाइन जुड़वा दूंगा। काका, मन्ने तो 2 किल्ले भे दिए पाणी के यार, दो और भे दूंगा 2 दिन में। मैं तो 10 तारीख तै पहले पहले बोऊंगा। तो तेरे खातर बीज पहले ल्या दूंगा, तू घणी तावळ कर राखी। हाँ, तो मेरा पहले ल्या दे काका। ठीक है, हम और 2 दिन पाछे ले आवांगे। ठीक है। और नहीं, बीज के भूसा है, कट्ठा ठा ल्यावांगे। मन्ने भी थारी मर्जी काका। 12 किल्ला में बोणी है बाड़ी। मैं तो काका चार ए में बो लूंगा, वो ही बतेरे, निनाण कौन करेगा, कौन उन्हें रोज की रोज आड़ेगा। आजकल निनाण कोनी करना। आजा काका। के कहती, बताई? के कहूँ थी, सारा घर का धंधा मन्ने फूकणा पड़ा है। के हो गया? जमा बिरान माटी हो रही, के हो गया? तो के बात होगी? मतलब कि तू ए करे, आगे भी तू ए करेगी। तो फिर इब तो महारानी आ रही है, इब तो थोड़ा बहुत करवा दे काम है। अक आगे आगे इसका मैं लागी रहूं, नौकरानी थोड़ी हूँ, इस घर की बहू सूं मैं भी। अच्छा, काम करण में नौकरानी हो, आराम तै बोले तो। इतनी क्यों टाडे सै? आप ही बड़े सां, अर वा छोटी सै, सीख जाएगी आस्ते आस्ते, कर लेगी। कितने दिन हो गए? 6 महीने तो ऊपर हो लिए इनके ब्याह ने, ठीक सै। कितने दिन पाछे करेगी काम? तो स्याणी मन उतर ली मेहंदी इसकी हाथां की। मेरी सुन ले, मन का के समझाणा, नू समझ ले, तू एकली है घर में, इब लग भी त करया करदी, 4 साल हो गए तन्ने। ये टोरा फोरा में हांडदी मन्ने दिखती कोनी मेरे आँखां आगे के, सिंगर सिंगर के चाले जावे और मैं आड़े नौकरानी की तरियां पड़ी रहूं। तो इब के इलाज है? के इलाज के? कह तेरे भाई ने, कहूगा इसने काम की, वो कहूगा जद दाब में मानने गया। भाई के कहंदा कोनी इसी बात करे। मन्ने तो लागदा कोनी कहवे उसने। फिर इब मैं कहंदा अच्छा कोन लागू। तो मैं थारे ती सीधी नू कोन कहंदी, उस महारानी ती जाके कह, मन्ने को थारा भाई ती कह दो और वो आप समझा देगा। फालतू की भड़क ना लिया कर, ना मन्ने भड़क दिया कर, ठीक सै? या फालतू की भड़क सै। तो और के काम करना के चाहो नू बता दो, मेरी आसंग हो रहंदी तो भी मैं थारा काम का पिलमी रहूं, हैं? तो नू कोन कहंदे, सात घड़ी स्याणी तू भी आराम कर लिया कर, छोटनी काम कर लेगी। तैं तो उल्टी उल्टी बात करे, नू बता। अच्छा, ये उल्टी बात सै के? तू काम करे तो किमे कोनी किसे तरह, काम करण खातर ल्या रखी होगी। काम करण खातर ल्या रखी हूँ मैं तो। फिर? बस हो गई मैं बिठाण खातर, है नी? तंग पाओगी, अपना के लेगी, सारी उम्र थोड़ी बैठे रवांगे आप ही। इसी इसी का है ना कि मैं तंग कोन पावे, मेरी बिरान माटी करनी है इसने। के बेरा कद न्यारी होगी, कद पैंडा छूटेगा। न्यारी का नाम नहीं ले देगी, के कहण लाग रही है न्यारी, किस तै न्यारी होगी? ठीक कहूँ सूं। दोनों भाई बढ़िया काम करण लाग रहे मिलके ने। दोनों बाण तो कोन करती। ना करण दे फिर, मैं जी तन्नू कहण लाग रहा था, करण लाग रही, अपने के दिक्कत सै? 10-5 दिन आपका घर ना डिगर जाना तो भी थोड़ा सर में ठंडक पड़ जाए, सच में ले। तै अपना मेरी सुन, तेरा काम करके तेरे कमरे में रहा कर, तै फालतू माथा क्यों मारया करे? मैं कद माथा मारू हूँ तो? तो बस फिर। मैं नू कहूँ सब्जी में छोंक दूं, इस ती नू कह दूं ना, ले ये काट दे, ले आके दे दूं महारानी ने बेड पे जाके, तो भी नाट जाए। फिर तू ठोकर मारे उनका, क्यों, बता। क्यों कह दूं? खुद काट लिया कर। ठीक सै। तन्ने नू बेरा ने, गाम में सब तै नंबर 1 घर अपना। अर तड़का न्यारे न्यारे हो गया ना, कितनी बेइज्जती सै। बस जाए तो कोनी बोलदी मैं। हाँ, तो बस स्याणी नू ये मैं हाथ जोड़ के तन्ने कहूँ, इस बात ना आगे ना बढ़ाओ बस तू। मेरा आगे हाथ ना जोड़या करो यार। क्यों हुआ था? इन्ने के कारण डट रही हूँ मैं, ना तो कदे की इसने न्यारी करवा दूंगी मैं। कोई बात कोनी यार, माँ कित जा रही है? उरे होगी माँ, माँ भी उसकी मेड़ में बोले जावे है। छोटी सै वा, कोई बात कोनी, मैं तन्ने फेर बार बार या बात कहूँ सूं। छोटी है तो सिर पर धर के नाच लो सारे घर के उसने। इब भी मेरी मेर कोन लेण लाग रहा। इब के वा खड़ी है स्यामी, इब तो बोल ले मेरी तरफ है। बाबू बैठा दरवाजा में। फिर बाबू बैठा तो बाबू ने के बेरा कोनी, किसी की बहू आ रही है उसके घर में। मैं जाऊं उठ के, तै ना चुप होइए। रोटी खा ली, गरम गरम बना राखी सै। खा ली रोटी, दिमाग खराब हो गया आंदे। ए भगवान, इब दिमाग खराब भी मैं ही करूँ, है नी? हम तो इस घर में सारे साफ पुरुष सै, कोई किमे गलती ना करता, बस मैं गलती करूँ हूँ। तो मैं तन्नू कहूँ यार, आराम तै बोल ले, तू मानदी क्यां तै कोनी? आराम तै बोले तो थारा कद समझ में आई है। मैं सोचूं ले तेज बोलूंगी तो किमे पल्ला पड़ जाए तो दिखा, बोलने लाग जाए तो घर के आगे। रोटी घाल ले। रोटी घाल लिया, रोटी घाल लिया, रोटी घाल लिया, बस यो ही काम दिखे सै। तो आप रोटी तो घाल के खा लिया कर। तेरा और आगे पीछे हांडे जाऊं, थारे घर के आगे तो लागे रही हूँ। तेरे भी उस संगत का असर पड़ गया, छोटली का। संगत का असर कोनी पड़ा, ले आऊं सूं घाल के, गुस्सा में बोल गई थी। बेरा है कोनी। राम राम ताई। राम राम बेटा। ठीक सै? अरे मैं तो ठीक सूं, तेरी माँ की सुणा, के ढंग सै उसका? मेरी माँ तो ताई बीमार चाल रही है, तू आई भी कोना कदे बेरा लेणे। भाई, के आऊं, तन्ने बेरा है, घरां 24 घंटे महाभारत छिड़ी रह सै। के हो गया? अरे के हो गया, ये दोनों बहू 24 घंटे लड़ी जा हैं, कोई आई चुप कोनी हो। इस बात की मारी घर तै बाहर ना लिकड़ूं मैं तो। दोनों उतारी है। अरे के उतारी सै, बस पूछा ही मत ना भाई। के बात होगी ताई? अरे बात तो के होती, ऊं तो किम्मे कोनी, काम की लड़ाई सै सारी। वा काम करके राजी ना, ना वा काम करके राजी, न्यू बता इब। फिर तो वा काम कर लागी रहो सारी हाण। तो के करूं, राड़ तै तो बाड़ भली। मैं काम कर लूंगी, उनकी लड़ाई मिट जा, वा भी बहुत सै। फिर भी 24 घंटे उनके सींगे फंसे रह सैं। फिर ताई उन्हें समझा समझू दे, उनके घरक्यां ने बुला ल्यो। भाई, के समझा द्यां, हैं? समझदार भतेरी सै ऊं तो। और घरक्यां की के है, आज बुला लूंगी, तड़कै फेर वे चुटली पाटेंगी उनकी, रिश्तेदार के बीच में खड़े रहेंगे रोज। थारे भी ताई कसूता लफड़ा होया रह रोज की रोज। भाई के करां, लोगां ने तमाशे दिखावां सैं, बाहर लिकड़न जोगे भी ना छोड़ दी वे तो। न्यू कह दे हैं, थम तो भतेरे शरीफ थे, थारै बहू इसी क्यूकर आगी? ताई, चाहे तो निरभाग आ जा अर चाहे जाम जा रहा है। हाँ, ठीक कह सै बेटा, भुगतना ही पड़या करे सै। ताई, थारे घर की रामलीला देख के तो मेरा ब्याह कराण ने कोनी जी करदा। अर मेरी माँ तो पहला ही बीमार रहवै है, जै इसी आगी तो। ना बेटा, न्यू कहा करे, हाथ की पांचों आंगली इकसार ना होया करे सै, सारी एक सी थोड़ी लिकड़ेंगी। फिर के भरोसा हो ताई? बेटा, भरोसा तो न्यू कहा करे, किसे का भी कोनी। इब तन्ने के सोची थी, तेरे इसी बहू आ जाएंगी, तू भी जब तक न्यू, मेरी तो बहू ठीक सै, ठीक सै, इब बेरा लाग गया किसी है। अरे तो के करूं, इब बहुआं की के बुराई करूं बाहर, इब भी ठीक के बताऊं सूं मैं तो, फिर करूं के, वे आपे बता दे सैं किसी के। हाँ, तो बाद में बेरा लाग गया ताई। कोई बात ना बेटा, ले, किन्ने जाके आओ था के? हाँ, जाके आऊं मैं तो। ठीक सै ले, आऊंगी तेरी माँ धोरै भी, टेम सा लग गया तो। ठीक है ताई। हाँ, के चालेगा बहन ठाके? वो मशीन लगाऊंगी, कपड़े धो लूंगी। तो मशीन लगाओगी ना, तो एक काम कर, अपनी मशीन काढ ले और लगा ले। आज पाछे मेरी मशीन में तेरा एक भी लत्ता नहीं पाणा चाहिए। तो फिर मेरे लिए मशीन तो खराब होगी थी जब तेरी काढी थी। फिर खराब होगी थी तो मैं क्या करूं? करवा ले अपनी ना ठीक। ठीक तो होगी, फिर इबे तो साझे में हां, तो तेरे लिए मशीन में के दिक्कत सै बेबे? पहले मेरे लिए मैं ना धोया करदे। तू मान रही होगी साझे में, मैं ना मान रही। मैं अपना सामान ना बरतन दूं, भतेरा बरत लिया, ठीक है? मेरी मशीन पुरानी कर दी। जब तै सीर में है ना, तो सामान भी बराबर ही बरत्या जागा। जितना तेरा हक सै ना, उतना ही मेरा भी हक सै इस घर में। तो तेरा हक इस घर में होगा और तेरे सामान पै होगा, मेरी चीजां पे कोनी तेरा हक, समझ गई? मैं तो समझ रही हूँ, और इतनी तेरा मेरी करे है ना, तो ये सोफे है ना, मेरे घर तै आ रहे हैं, इन पे बैठ भी नहीं जागी। तो फिर इन्हें ना भीतर कमरे में धर ले, ठीक है? तेरी चीज मन्ने बाहर दिखनी भी नहीं चाहिए। अच्छा, तू के कहना चाहवे है? ये थोड़ी तो लिकड़ जाऊं मेरे सामान ने लेके ही बे। और भूखे नंगे घर की, के ले आई थी तू अपने घर तै? मेरी ताई वाली ना चोटी पाड़ के हाथ में दे दूंगी, हाँ। हमारे घरक्यां दी चलगी तो। और नुए पाड़ देगी तू चोटी ना, तू हाथ तो ला के दिखा। और ऐसा क्या करके हाथ नहीं तोड़ दूंगी। इसने घणी कौन जबान लिकड़ रही इसकी? थारी तो दोनों की जबान लिकड़ रही सै। मार से कम कोन्या। हाँ, हाँ, तू तो माई की मेर में बोलेगी, मैं तो अपना सामान कोनी बरतन दूं, या घणी स्याणी है के? माँ मेरी मेर में बोल ना, तो घर बसे जा रही हो, नू बाड़े ते बाड़े कोनी खिंडते हांडे। हाँ, हाँ। मन्ने तो दोनों अच्छी लागो सो, फिर कर्म तो इसे कर रखे थमने। मन्ने के कर दिया माँ? मन्ने क्यों सुनाण लाग रही है? एकली तन्ने कोनी कहूँ, इसने भी कहण लाग रही सूं, घणी जबान ना लड़ावे। क्यों माँ, मन्ने क्यों कहण लाग रही है? और मन्ने क्या कर दिया? थारा घर भर दिया होगा ठाडा। हाँ, हाँ। जब तो बात आ रही है। सिर पे बिठा के नाच लेगी तन्ने तो। हाँ, तो नाचेगी। ए भगवान। तेरे ही ढाळ आधी लाती ना आई थी, घर भर रख्या ठाडा, समझ गई, भतेरा दहेज ले आई थी। चुप हो जा। घरक्यां का ब्योंत है ना, उतना दे रखा है, ठीक सै। तेरे घरक्यां का तो अन्ने का भी ब्योंत कोन्या, ले आवे है ये चीथड़े ठा ठा 150 रुपया के। माँ, तू इसने टिका ले, नहीं आज किमे और होवेगा उरे। ओहो। एक एक बांगड़ ले दूं और सिर फोड़ दो एक दूसरी का। और उड़ै खड़ी हो जाओ गाल में, अड़ै तो किसे ने सुणदी कोनी। सिर तो ईका फोड़ना चाहिए, ईकी घणी जबान लिकड़ रही है। जबान तो बराबर लिकड़ रही थारी दोनों की। कैंची के ढाळ चालण लाग रही, कौन सी चुप कोनी हो। तो माँ, जब तू इसे दुखी हो रही है, तो न्यारे क्यों ना कर देती ठाके? तेरा ठौड़ ठिकाणा कोनी माँ, नहीं इब ना तो कदे की न्यारी करते, राजी राजी रह अपने अपने घरां में। ए तो शांति तो हो, तो न्यू करो, न्यारी हो जाओ तो न्यू करी, छोड़ दो पेंडा मेरा। तो ये बात 2 दिन पहले कह देंदी तो ठीक नहीं हो जांदा? या बात तो ना अपने छोरे ने समझाइए, मैं तो कदे ते कहण लाग रही हूँ, न्यारे हो जा, इकी गेल मेरी ना पार पड़े एक दिन भी। हाँ, तो तेरी गेल मेरी भी पार कोन पड़ती, फूटी आँख कोन सुहांदी मन्ने, भतेरे दिन बर्दाश्त कर ली। ए, थारे सींग फंस रहे हैं, छोरे तो किमे ना कहंदे, थारी लगाम निकल रही है कहीं। तो हम के एकले न्यारे होवांगे? न्यारे होवांगे तो गेल छोरे भी तो होवेंगे। ए बेबे। अरे वे भी कम कोनी माँ, आपसरी में कहे जावे हैं, हाँ। पर आगे कोनी आंदे। कोई कम कोन्या, कोई घाट कोन्या इस घर में। या सती सावित्री, या बन रही है देवी, ना पूज लो बैठ के। मैं ए, चुप हो जा। मैं तो चुप हो रही हूँ, इन्हें बैठा ले गोदी में, इकी भर ले कोली। बेरा कोनी कद शांति होगी इस घर में। लोगां के आराम तै रहां, फिर भी म्हारल्यां नै बेरा कोनी के पा रह्या। क्या हो गया, क्यों बड़बड़ाओ माँ? अरे के बड़बड़ाऊं सूं? अरे वो कड़ै सै? कौन है? तेरा भाई साहब है। क्या हो गया? आ गया, बोल। हाँ भाई, मैं न्यू कहूँ, जै इन बहुआं नै रोज न्यू लड़ना सै ना, तो आराम तै न्यारे हो जाओ। क्यों जुलूस कढ़वा राख्या सै रोज की रोज थमने? क्यों गई बे? इब न्यू बूझ, कद के कोनी होंदा, डेली लड़ैं सैं ये। माँ मनदीप, थोड़ा बुढ़िया नै समझा यार। मैं तो भतेरी समझाऊं, तू भी भाभी नै समझा यार, मैं भी भतेरी कहूं सै नै। तो तेरी भाभी तो आगा का काम करे है सारा। भाई, कम तो कौन सी ए कोनी, मैं सब दिन देखूं सूं उननै कानी, कौन सी के करै सै। दोनों आगा बस ये तो न्यारी होण की लगन लाग रही सै। हम बा न्यारे किस तै होवांगे? मार के सपोर्ट घर तै काढूंगा मैं इसनै, जब मानै कि न्यू कोनी मानै। भाई थप्पड़ कोनी मारया करै मनदीप, प्यार तै समझा दे यार। लठ ठा के यार, बातां तो कोनी मान्या करै। अरे राड़ तै तो बाड़ भली, जै न्यारा होण तै शांति हो सै घर में तो बेटा हो जाओ, किमी बात कोनी, दो भाई होंगे तो न्यारे भी होंगे। किसी बात करां माँ, कट्ठा काम करां हम दोनों भाई। अरे तो थारी तो बण रही सै आपस में, दोनों भाई की कोनी बिगड़ती, उनकी तो एक मिनट भी कोनी बणै। किसी बात करां माँ, पड़ोसी के कहेंगे, अक न्यारे होगे दोनों भाई। भाई, पड़ोसी तो इब भी सुआद लें हैं, अर लेंगे, थम देओगे तो। के बतावां माँ, म्हारै तो समझ में नहीं आती। भाई, समझ में मेरै आ रही सै बस, और किमे इलाज कोनी इनका, न्यारे हो जाओ। मैं तो न्यारा हूँ कोनी माँ, किसी बात करण लाग रही है तू भी। कोनी भाई, सारा बात का समाधान होगा, इब तो समाधान ही करांगे। अरे क्या समाधान होगा, मेरी सुन तो ले ना। तू न्यू बता, के करके मानेगी? क्यों, मन्ने के कर दिया? के लड़ाई करी आज तन्ने? मन्ने तो कुछ ना लड़ाई करी। तो थोड़ा बहुत काम कर लिया कर यार, किमे बात ना। तुम सारे जणे दाणा पाणी लेके मेरे सर पे क्यों चढ़्या करो, न्यू बता दो। एक बात बता, ब्याही मेरे तू आ री होगी तो तन्ने कहूंगा, उसने कुकर कह दूं? तो वा भी तो ब्याही आ री होगी इस घर में। अक मैं न्यारी बहू हूँ, मेरी न्यारी जबान दिखे है थमने? तो उसतै भी भाई साहब भतेरी कहवै है। ओ, थमने घणा बेरा भाई साहब का, भाई साहब ना कहता कुछ, जबान तो थारे है। मेरे एक बात नहीं समझ में आती, इस घर में सिर्फ लुगाई लुगाई की राड़ है, आदमी सारे साथ जरण। न्यू कहा, अगर घर में ना 10 आदमी होंगे, वो भी चुप चाले रह जाएंगे, लेकिन ये उनके बीच में एक लुगाई आगी तो भी घर के पाड़ तिवाड़े हो जाए। तो फिर थम तो तीन तीन कट्ठी हो रही हो। ना कहना क्या चाहो, मैं एकली लुगाई हूँ जो थारे पाड़ तिवाड़े करवा रही हूँ, है ना? तो तू इस जबान पे कंट्रोल कर ले ना। मेरी तो जबान पे बतेरा कंट्रोल है, अपनी माँ ने समझाओ और अपनी भाभी ने समझाओ। माँ ने क्या कर दिया? माँ ने क्यों कहने लग रही तू? सारी फसाद की जड़ तो थारी माँ ए है। थारी माँ तो नून की नून और नून की नून। सासू आले कोई काम करे हो ना आज लग। तू ना घणी बोलने लग रही है, ठीक सै? कोई तो बहुआं ने बैठ कर आराम तै समझाया कर, बेटी कोई बात ना, वो तो उसके आगे उसकी बन जा, मेरे आगे मेरी बन जा, और कुछ काम ना थारी माँ ने। मेरी माँ तो इसा किम्मे कोनी करया, जो तू बिना काम की बात करण रही, बिना काम की इल्जाम लगाण लाग रही। जितनी भली थमने थारी माँ दिखे ना, इतनी है कोनी। जिस दिन थारी माँ रांड मर जागी ना, उस दिन सारी फसाद खत्म हो जागी। तेरी हिम्मत कुकर हुई मेरी माँ तै न्यू बोलण की, है? घेटी भींच के मार दूंगा कदे चक्कर में हो। हाँ, और न्यूए मार दोगे, और थमने मेरे हाथ किसा लगा दिया आज। हाथ कोनी, मैं तेरा हाथ तोड़ के हाथ में दे दूंगा, कदे चक्कर में हो। अच्छा, आज थारी इतनी हिम्मत भी होगी, मन्ने भी इस घर में रहना भी कोनी। तो मेरी माँ तै माँ रांड कुकर बोली तू? मन्ने कती है थारी माँ तो रांड। बताऊं के? आज तो इसका तोड़ करके ही रहूंगी, मन्ने भी इस घर में एक मिनट भी नहीं रहना। हेलो। हाँ बेबे सविता, ठीक है? के ठीक हूँ भाई, इसे घर में ब्याह दी थमने, इस घर में मैं ठीक रह सकूँ, थमने लागे है? बेबे रोवे क्यों है? बात बता, के होगी? मन्ने भी इस घर में एक मिनट ना रहना, और थम आ जाओ। आज तो ना थारे जीजा ने मेरे पे हाथ भी ठा दिया, इसे भूंडे मारे मेरे। कोई बात नहीं बेबे, कोई छोटी मोटी बात होगी होगी, और मार दिया होगा, ठीक सै, भाई उसका हक सै। छोटी मोटी बात थमने लागे है, पर मैं रोज इस घर में ना नू घुट घुट के जीण लाग रही हूँ। कदे उसकी माँ सिर हो जा, कदे उसकी भाभी, मैं ना रह सकती इस घर में। अरे ना आना पड़ेगा थमने। देख बेबे, सारां का तो कोई हक कोनी बनता, और देख बटे उन्हें किमे कही है, तो मैं आके समझा दूंगा। आ जा भाई। कोई बात कोनी बेबे, चाय की घूंट ले हूँ या कॉफी धर दी तेरे धोरै पहुंच जा बस। हाँ, और रोवे ना तू वैसे। ठीक है। ठीक सै लाडो। मैं ना रहूं इस घर में, रहण दे भाई ने, मैं तो उसकी गेला ही जाऊंगी। इसे आदमी का तो ना रहूंगी ना, जब बेरा लाग जाएगा इसने। राम राम मौसी। राम राम भाई। मौसी, न्यू बता, के बखेड़ा कर रख्या है, हैं? के सांग कर रख्या है इस घर में? मन्ने के सांग कर रख्या? तेरी बेबे ने पूछ ले। तो बेबे ने तो फोन करया है, बोले भाई, मार मार के ना जमा हाड लीले बना रखे सै। उसने ऐसा के कसूर कर दिया है? भाई, कसूर तो मन्ने कर रख्या सै। मौसी, तन्ने कसूर क्यों कर रख्या है? हैं? इतना बड्डा भी ब्याह राख्या है, यो छोटा भी ब्याह राख्या है, तो इन्हें बराबर काम लिया कर ना तू। उसने एकली ने क्यों ताश्या करो हो? राम राम जी। अच्छा। राम राम जी। आ जाओ। अच्छा, थारे पर फोन कर दिया के? हाँ, फोन करया जिद्दे तो आया मैं। आ जा रमनदीप। तू न्यू बता, मन्ने कौन से दिन फर्क कर दिया भाई तेरी बेबे में, और वा भी तेरी बेबे ए सै। मौसी, मैं न्यू कोनी कहंदा तन्ने फर्क कर राख्या है। और देखो फिर जी, बात न्यू है, पहले दोनों बड़ा की सुणो, अर पाछे कहियो म्हारे ते म्हारे कोई गलती हो तो। तो जिसी मन्ने सुणी है जी, उसी मन्ने आके कह दी। थमने थारी बेबे की सुणी है, अर आके म्हारे ते कहण लाग गए। तो सारी बातां का बेरा है कोनी थमने? तो तम फिर तम बता दो बात के है। और हाँ। सै कड़ै वा सविता? हम क्यों बता दें? तेरी बेबे ही बता देगी, तेरा मुंह है मुंह। के बात सै अर के ना। मुंह ही मुंह तो मौसी या ए बताई थी, ठीक है। अक भाई, तेरे जीजे ने मेरे हाथ तोड़ दे रे बिना ए बात। इब न्यू बताओ, बिना बात तो मन्ने न्यू लगा कोई हाथ कोन लगावे। फिर? कोई बात होई थारी, तो वा बता दो मन्ने। एक बात बताओ, अगर थारी घरआली थारी माँ ताई माँ रांड कहवे तो किसा बीतेगा थारे पे? फिर तो गुस्सा होगा जी, या तो माड़ी बात सै, और मैं तो मार मार के देही बधा दूं। बस तो या बात थी। या तो माड़ी बात। हमने के गलत करया बताओ? राम राम भाई। राम राम जी, ठीक सै? हाँ, ठीक है। आ गया भाई। आ गया मैं तो। फिर तू न्यू बता। अब फिर मारे, अब तू फिर बिगाड़ रही। तन्ने कुआ जोड़ ना करे। भाई, मैं ना रहूं आड़े, अर मन्ने तू ज्याते बुलाया, मैं तेरी गेला ही चालूंगी। इस आदमी गेला मन्ने रहणा कोनी। हाँ, रिश्तेदार ले जाइए ना गेल, मैं भी ना राखूं इसने। तो मैं तो जाऊंगी, रहना भी कौन चाहवे है? तेरी पड़ जाएगी उड़े पारे। तो तेरी भाभी बसा देगी तेरा घर। अच्छा। तो इतना बड़ा कदम ठाण लाग रही, इसी की बात होगी? ए बेबे, ए बेबे। ओ, या भी बोले चढ़ू, इसने तो बातां का बेरा ही कोनी। जिस दिन ते इस घर में आई ना, उस दिन ते हाथ लगा रही है मेरी गेला। ए बोड़ी, आराम ते बोल ले थोड़ी। मन्ने कर के दिया बेबे सुत्ती ने, मैं तन्ने ठांदी ने। ए, तू सुत्ती ने कोन ठांती, तेरी गलती तो या है। अर बेबे, गलती तेरी भी है। इब ना तो तू गोली खा जाए, ठीक सै, मन्ने ही मजा आवे, अर तन्ने मैं साथ ले चालूंगा। फिर घर ना नहीं, हाँ, अपने उठे जांदी बाजार में, अर तन्ने दूंगा ट्रक के तले। भाई, तू न्यू क्यों बोलण लाग रहा है? अर इसमें मेरी के गलती है? अच्छा बेबे, तेरी कोई गलती कोनी है, अर तेरी क्या बोलण की तमीज सै, हैं? तू तेरी सासू ने या तेरी माँ सै, अर तू इसने तू माँ रांड कहण लाग रही है। अपने भी घर में माँ सै, अर तेरे भाभी आ रही सै। एक बात बताओ रिश्तेदार, इब घर में काम ना करेगी, न्यू कह न्यारा हो जा, न्यारा हूँ जब काम कुकर कर लेगी या, इब काम ना बनता इस पर। अरे बेबे, न्यारा होण का देख, देख, एक घर तो दो घर हों, राम राम मौसा। एक घर तो दो घर हों सै, अर फिर दो ठे दो चूल्हे जले, अर इब एक चूल्हे पे काम देख ले, खर्चा होगा बराबर का पाछे, अर इब एक खर्चा में काम चलना रहे, धन कट्ठा ना है, जिस ढाल तू सोच रही है, अर काम उतना ही करना पड़ेगा जितना इस घर में करण लाग रही है, उसमें एक घर में करना पड़ेगा, अर फिर भी करेगी तू, अर इब रल मिल के कर लोगी, फिर तम तीन जणी सो, अर पाछे तू एक रहेगी। फिर तेरे समझ में कोनी, मैं क्या कर समझाण लाग रहा हूँ? हाँ भाई, या बात तो ठीक है तू। अर मैं तो काम के बाबत लड़ा थी, मैंने सोचे जा करती, मन्ने एकली ने सारा काम करना पड़े, पर इतना मैं सो के उठा थी ना, इतना तो जीजी सारा काम कर लिया करती। अर तू एक बात बता, काम खातर लड़या करती, हैं? तू सारा काम उठा लिया करती, ये आड़ै आए पाछे के राणी बनी तू, हैं? दो दो रोटी तो घास की लाया करती, हैं? सारा गोबर गेरया करती, डांगरां करया करती, इतने चोचले नहीं करने चाहिए माणस ने। आड़े इसकी सारी चीज पुगावां हम, मुंह में तो जो चीज मांगो वा चीज मिले है। अर सब दिन बेटी बेटी राखूं सूं मैं तो। गलती होगी भाई मेरे ते। अरे बेबे, ठीक सै, या गलती तेरी माफ हो जाएगी। अर ये छोटी छोटी बातें लड़ाई हुई ना, ये बड्डी हो जाया करे। बेटा, तन्ने तो मौज कर दी, मेरे यो भरोसा कोन था। आज इतनी बढ़िया बात, इतनी बढ़िया शिक्षा दे देगा। मेरे तो न्यू जचे थी, अगर आपकी भाण का ही पक्ष लेगा, यो घर बसा दिया किन तने फेर। मौसा, घर हमने बसा रखा है, अर मेरा माँ बाप का मैं एक सूं, तड़के मेरे घर में न्यू होगा तो मेरा कोनी उजड़ेगा। इसे संस्कार ना दे रखे मेरे माँ बाप ने, अर या है मेरा कोनी, इस तरह अलग लिकड़ गई, इसके समझ में क्या आया सै? Our new कहा करा, बुद्धि फिर जाया करे टाबर की, जो दूसरे घर में देखे ना, तो उसा ना होया करे। बेटा, कोई बात ना, बालक बुद्धि है, हैं? हाँ, किमे बात कोनी। अर जाए, तू चाय बना ले तेरे भाई खातर, खड़ी के सुणे है। ले, मैं बना के ले आऊं। अरे पल्ला बना के ले, तेरा सुथरा है। अर ये चुन्नी ना, सुथरी ढाल के लिया, ले ले, तेरे गुआर छान लो, या छोरी भी होगी। अर मौसी, थारा ही फर्ज बणे सै, उढ़ाण का, पहराण का, खुआण का, प्याण का, अर दबड़ का। ठीक। तो रिश्तेदार, तेरे भाण तै न्यू पूछ ले, किस चीज की कमी छोड़ां हम? ना जी, वो तो मन्ने भी बेरा है, जिस घर में सब क्यां की मौज हो ना, उठे कमी ना होया करे है। हाँ, और जब खुद एक जब कलेश करें, तो उसका कोई न्यू भी नहीं होया करे है, राम भी रुखड़ा कोनी हो। तो या कुत्ती बिल्ली वाली लड़ाई थी, फोन थारे धोरै कर दिया। ना, सही है जी, कोई बात कोनी, तमने फोन कर दिया तो या बात समझ सुलझ गया रे। और नहीं फिर या उठ जाई बैठा है, थम घर के चक्कर काटो है, नहीं ना तो हम गर्मा गर्मी होए, आड़े तो हम होए, तो फायदा के था? चलो ठीक सै, कोई बात कोनी, बैठो एक बार, थारे खातर लेके चाय पानी। बैठ जाऊं सर।